सचिन भाऊ चव्हाण उमरदरी। येने समुती येच भजने सारू, वो 100 रुपया बी येच भजने सारू र। डबल बोलणार का? आणि येच भजने सारू डबल 51 रुपया बहुमान आयो छ। हा। धन्यवाद। खरोखर हे जीवनेर किंमत वेगळीच। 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 साधारणतः आपण खेत जर वेचन काढे, हा, जर कोरडवाहू जमीन में बना पाणी वाळ, हा, तो किंमत थोडा और कमी रच। कमीच। हा। छ नी? हा नी। वो जमीनेम जर पाणी वगैरे विये तो ओर किंमत बढ़ जावच ना। ओर किंमत बढ़गी। बढ़च। ऊच जमीन जर रोड टच विये तो रोड टच बी भाव बढ़ जाव। आकाशेन थाड। आकाश। छ नी? हा। जमीनेर किंमत जर ये वातेर व्यवस्था विये तो किंमत बढ़रीच। वा। मनक्या बी प्रोग्राम बसवच। हा। सारीती दूर वेवाळा मनक्या। हा, हा। कोरडवाहू टाईप छ, किंमतच छेनी। बस। किंमत किंमत छे। छेनी। ओर सर किंमत मळाय सर ये वात। येर किंमत वेगळी एक का छ? कहा? ये जीवनेर किंमत वेगळी रे एक कारण छेनी, घरे कारण। भक्कम। ये जीवनेर किंमत वेगळी येर सारू छ की बाप असो माणस येर माई की खांदे पोटा तो स्वतः बना चेपलेर हिंडच, पण आवलादेन खांदे पेलेन हिंडच। वा। ई बाप या जीवने मळच करता, ये जीवनेर किंमत थोडा वेगळी। वेगळी। याडी स्वतः भूक रच पण आवलादेन धापन कराव। हा। ई याडी स्वतः भूक रेता आणि आवलादेर पेट भरेवाळी याडी ये जीवने मळच करता, येर किंमत थोडा हा, वेगळी। वेगळी। तमार भेनेन तम चार चापट मार दो, 10 गाळी दे दो, ओर घर वाट लगा दो। हा। ऊ चल जाय, पण दी, चार, आठ दनेर बाद ओन मालम पड जाय तो मारो बाई बीमार छ। तम चार चापट मारे जे भूल जाओ छो, तम चार गाळी दिने जे भूल जाओ छो, अन तमार पगे कन आतानी बेसन तमेन खबर बातमी विचार। वा। ई भेन ये जीवने मळच करता, येर किंमत थोडा वेगळी, वेगळी। 1000 लोक तमेन मारे नारे वे, तमार पुटे लारती कोई छेई, एकले छो तम। पण तमार भाईन मालम पड जाय तो मारे भाईन मारे नारे 1000 लोक। हा। कोई नहीं वे तो ऊ तमार सोबत लढेन तयार वच न मरेन तयार वे जाव। वो जीवलग भाई ये जीवने मळच। हा। करता येर किंमत थोडा। हा, वेगळीच। किंमत कना कळच? कना? वाटेती चले जा रे वे, खेते मन दोई पगेर वचन मोटो साप चल जाणू। आपण बचलो। हा। जना कळच जीवने किंमत। रोडेती जाणू एक कंटेनर आणू आपली थोडसे खेती आपण छोडन जाणू, बचणू आपण। हा। जना कळच जीवने किंमत। ICU मा 8-15 दन भरती रेणो, मुंडेलार ऑक्सिजन मास्क रेणो, लोक आणू आपणे आपसवारीन काचे माईन हात देतानी होटो आणू। हा, टाटा करणो। बचीस तो आयस। तो हम छास घर मसा फॅमिली जाय। हा, टाटा करच लोक, नसीब ये माई काचे। ऍक्सिडेंट माईती बच गए। हा। सापेर झटके माईती बच गए। बच गए। दवाखाने 15-20 दन भरती रेतानी आव गए। तरी बच और नंतर बी जर आपणे जीवने बदल न वेतो वे, बस काय आपणे स्वभाव बदल न वेतो वे, हा। तो जीवनेर किंमत छे। किंमत छे महाराज। जीवनेर माई बदल वेचा ओर सारू ई भगवाने थोडसे थोडसे पॉइंट दस। बदल, बदल। हा। बदल को तो ठीक। हा। नहीं तो बेटा तुम शेवटेर असो वटवचू। बस। हा, मनके हिशोब करच, आंगेर साल छोरार वाया करूचू, ओर आंगेर साल छोरीर वाया करूचू, ओर आंगेर साल जमीन विक्रीच लेलूचू, 3 सालेर हिशोब करच, अन मोत कर तू फक्त गाडी बेस, किक मार अन बस स्टँड पाहतो, तो असो वराडूचू। बातच तर गजेन दबू। तार हिशोब तर 3 सालेरो, मुकत तार 15 मिनिटेम कार्यक्रम। 15 मिनिटेम। करतानी असो जीवन पुन्हा मळेनी करतानी। अरे असो। किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे रे, कोई कारण होगा, हाँ। कोई कारण होगा। नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान, चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे, कोई कारण होगा। धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन, धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। वाह, वाह। कांटों पर सोने से किसी के मन को आए चैन रे। वाह, वाह। कोई कारण होगा, कोई कारण होगा। वाह। हा, केनी सोनेर पलंगरेम नींद कोनी आरी। हा, वाह। कोई काटा भाटार माई नींद ले लेलो छ। हा। केनी केनी नाग दंश कररो तरी मररो कोनी। केनी केनी किडी काट खारीच मर जारो छ। हा। ई काहीतरी कारण छ, विनाकारण छेनी। विनाकारण छ का? विनाकारण। करता ये जीवनेत किंमत। कधीतरी मोल करला। किंमत करो। भगवान चव्हाण उमरदरी, एने समुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि भावना कर्तव्य यश दिय, उन्हें कमाई बरकत दिय। हा। करतानी केर छ की घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। फुरसत छेनी। हा। वर्षानु एक प्रकारे फुरसत ये माहिती आहे। उ एक छेनी, भगवान मनक्यार जीवन फुरसतेती बणाय। बणाय, बणाय। पण मनक्यान भगवाने सारू फुरसत हा, ठीक। छेनी। छ का? छेनी। छेनी। समजरोच कोनी। हा। समजरो कोनी। मार्ग दावून या सरळ भाषाम के मेले लोक, पण जमरो हा, हा। कोनी। हा, खेळ कसो तो थोडा पेच निर्माण वेला आपण क्या। हा, समजेनी जरा कटाळा लावतो ना। हा, रे। हा, म्हणजे जीवन कळायला लेवाचं, समजायला लेवाचं, जेदन समज जाय, हा। ओदन एक क्षण बी जर एक प्रकारे कळगो तो जीवन आपलो वाया जायनी। वाया जायनी। ओर सर्व जीवन करता। हा। ई मनक्या बडो खिलाडी रे, ई शर्मा भारी। हा। जी, मनक्या बडो खेलाडी रे, शर्मच भारी। सिनेमा तमाशा माई रे, नाचच भारी। हा। भाया भजने माई रे, हा। लाजच भारी। वा। अन मजा लुट मनेरी। मनेरी। मजा लुटो। चालूच। मजा लुटो। बस, बस, बस। आनंद आणि मजा। एरमाई भक्कम एरमाई फरक। भक्कम फरक छ। आनंद केन कच? हा। हा? आनंद केन कच? आनंद वेगळी बात, मजा लेणो। मजा लेणो वेगळी बात। मजा लेणो म्हणजे घर एक प्रकारे पाच आपणे परिवारासोबत बेसणो आणि जे बाई स्वयंपाक बनायचं खोडी बाटी वो आनंदेती खाणो। ओन कच आनंद। ई आनंद। पण मजा लेणो केन कच? ढाबाप जान खाणो। काई रांधी आज? वडदेर दा, पटलो कोनी, सोबतीन फोन करेलो, चाल ढाबाप जा। चाल ढाबाप। बाटी खावा, होटो आवा। ई काई वेगो? ई मजा वेगो। मजा लेणो वेगो, ई मजा छ। आणि आनंद कत छ? तमार परिवार में पाच लोक सोबत बेसतानी दी कोळ बाटी खावा आनंदेती। हा। एन कच? वो आनंद। आनंद। वो आनंद एक प्रकारे रात देवा लोक। हा, घणे कमीच। हा, संदीप जानू पवार, हा। लोहगड तांडा, MSCB operator, एने समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। खूप मोठे मोठे लोक आता एक प्रकारे वेन गे आणि तमेन हमेन वो झुरान गे। आणि आज आपण तमोने सरू झुररेचा, तरसरेचा। वा, वा। हा, असे लोक हमार पिंटू भाऊ एक हमार